भैया हम भोजपुरी गायक अरविंद आर्यन दोनों हाथ जोड़ के सब भोजपुरिया समाज के प्रणाम करतनी। रामायण तुलसीदास बाबा महाराज जी के द्वारा रचित माता सीता स्वयं जगत जननी जेकरा के रावण हरण करके ले गईले और अशोक वाटिका में जब रावण माता सीता के सतावत तारे, माता सीता से जब दुख नइखे सहात तो वही जने एगो राक्षसी त्रिजटा से माता सीता का कहतरे कि आखिर वहां के प्रभु जी में का गुण बा, रावण वहां के कितना सतावत तारे। आई ई गीत के माध्यम से सुनल जा। लखनऊ जी के बतिया बड़